साढ़े जगदेव सिंह ने इत्थै आनियै राजपाठ नियुक्त कीता। 85 पिंडें दी जगीर मिली उसी इत्थै। ठीक, ठीक। 1151 बिक्रमी सानी, 1151 अगर में कैलकुलेट करां, दूआ कैलकुलेट करां ते 1094। ओ, ठीक, ठीक। 1094। ठीक। इत्थै कुतै ओह् ड्योढ़ी सामनै लब्भा दी ना, इसी आखदे दोबारा, ओह् सामनै आह्ली इत्थै गड्डी लग्गी पीले रंगै दी। हां जी, हां जी। ओह् ड्योढ़ी पैह्ली शुरुआत ऐ साढ़े अंबा राम। पैह्लें अंबा राम नहा ना आए दा। अच्छा। इत्थै मां अंबिका दा बास ऐ, कालका माता दा बास ऐ, इस जगह जेल्लै ड्योढ़ी बनाई। हां। ते जगदेव सिंह ने अंबा माता कन्नै चलदी। उ'नें आनियै एह् अंबा माता दे नांऽ पर ड्योढ़ी बनाई ते अंबा राम नांऽ रक्खेआ। अच्छा, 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 अच्छा। ते अंबा राम इ'यां निं होआ ना। ठीक, ठीक। ते जगदेव सिंह दी देन। ठीक, ठीक, ठीक। ते ओह् लोक, महापुरुष जेह्ड़े लोक, अपना इक ओह् लाई गेदे अंगूर, अज्ज तक अस उं'दे पिच्छे पिच्छे टुरा दे आं। बिल्कुल। लेकिन असें अपना इतिहास भुल्ली गे। हां। यूरोप कंट्री लेई लेआ भैन चोद, ते नंगे डांस दिक्खना शुरू करी ओड़े। हां। सभ्यता भुल्ल गे। हां।